राम राम सा, आप सभी मेहमानों रो, खासकर मारवाड़ी और एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल में घणे मोन हूँ स्वागत है। आज मैं बात करूँला ईमानदारी रो फल, राजा कुण बणे। बहुत ही सुंदर एक सीख वाली बात है, तो इण बात ने पूरी जरूर हुणजो। अगर बढ़िया लागे तो वीडियो ने लाइक कर दियो। अगर चैनल में नया हो या फिर हाल तक चैनल खासकर मारवाड़ी ने सब्सक्राइब नी करियो है तो चैनल ने सब्सक्राइब कर बेल आइकन ने भी ऑल माथे जरूर दबाईजो। अगर फेसबुक पेज माथे देखो तो पेज ने फॉलो कर दियो, लाइक कर दियो। बहुत ही पुराने टाइम री बात है कि कोई प्रतापगढ़ नाम रो एक राज्य होतो। बिण राज्य रे मों एक राजा की है कि आपरो राज करतो। राजा रे कोई संतान नी ही, बोंझियो राजा हो। राजा की है कि एक दिन बैठे बैठे होशियो रे कि भाई आपारे कोई संतान है कोनी, टाबर है कोनी, इण वास्ते आपारे जाणे हूँ पसे आपरो उत्तराधिकारी कुण बणी, इण राज्य रो भार कुण हंभाळी। इण वास्ते की है कि राजा फैसलो कियो कि आपे आपरे इण राज्य रे मोई कोई टाबर ने, कोई सोरे ने आपरो उत्तराधिकारी बणा दे। ओ विचार कर परो एक दिन के कियो राजा के आपरे नगर रा जिता भी टाबर हा, सोरों ने की है कि बठे आपरे दरबार में बुला दिया। दरबार में बुलान राजा घोषणा की कि भाई अठे जिता भी मौजूद टाबर है, बां मूं की है कि हूँ मारे इण राजा रे पद रो उत्तराधिकारी चुणूं के। बिणू पछे राजा बठे जिता भी टाबर भेळा हुयोड़ा हा, बोने की है कि एक एक छोटी थैली भेंट कर दी, यानी कि छोटा छोटा कोथलिया बणायोड़ा हा, बोने की है कि टाबरों ने पकड़ा दी। राजा कह्यो रे भाई, मैं थोने एक एक थैली दी है, इणमें की है कि अलग अलग पौधों रा बीज है। पण एक बात ध्यान राखियो कि एक टाबर ने सिर्फ एक ही बीज दियो है, बिण थैली में सिर्फ एक ही बीज है। इण वास्ते की है कि बोने घरे ले जा परो एक गमले में लगाणो है। 6 महीनों पछे आपे की है कि पासा इण हागे दरबार में भेळा हो। बिण टाइम में आपे की है कि फैसलो करो कि मारे हूँ पछे इण प्रतापगढ़ रो अगलो शासक कुण बणे, राजा कुण बणे। बो मूं की है कि एक ध्रुव नाम रो सोरो, एक बच्चो हो, बो की है कि बाकी आली टाबरां ज्यों ज्यों बठे आयो। बठे की है कि बा बीज आली थैली लेन खुशी खुशी आपरे घरे गयो। हमें बठे की है आपरे माँ री मदद ली, एक गमलो लायो। बिण में की है कि बो बीज हो जको बिण गमले रे मों बा दियो। हमें बो की है कि बिण गमले री देखभाल करतो हमेशा। धीरे धीरे दिन बीतण लागा, हफ्ता 2 हफ्ता बीत्या, लेकिन ध्रुव रे गमले रे मों कोई पौधे रो कोई नामो निशान नी। बठे की है कि जिता भी आड़े पाड़े टाबर हा, बोरे गमलो रे मों की है कि उपज दिखण लागी, पौधा उग गया। ध्रुव होशियो रे भाई कि मोड़ो बीज है, राजा के हा कि भाई हेंगों रा बीज है जका अलग अलग है, हो सके कि मोड़ो बीज है जको कोई अलग हो, थोड़ा दिनों की है उग जी। इयो होच परो बो आपरे पूरी लगन हूँ गमले री देखभाल करतो। पर बो देखभाल करते करते बिने 3 महीना बीत गया, लेकिन बिनो गमलो हो जको खाली रो खाली पड़्यो। बठे जका दूसरा टाबर हा, बे के है कि आपरे गमले री देखभाल करता, लेकिन बोरे तो बोरे गमलो रे अच्छा खासा पौधा उग गया। अरे कोई तो पौधा एड़ा होता जकों रे माथे फल फूल भी लाग गया, लेकिन ध्रुव रो गमलो खाली होतो। इण वास्ते की है कि इण गमले ने खाली देख परा बाकी आला जिता भी टाबर हा, ध्रुव री मजाक उड़ाता, बी माथे हंसता। अरे टाबरों री बात तो छोड़ो, मोटा मोटा बुजुर्ग बूढ़ा आदमी भी बिने कहता कि भाई बेकार में मेहनत क्यों करे। लेकिन फिर भी ध्रुव की है कि हार नी मोनी, एन बो लगातार गमले री देखभाल करतो। यूं करते करते 6 महीना बीत गया। राजा रे हमें की है कि बो गमलो ले जाणे रो टाइम आयो, बो हागे दिन आयो। हमें बो ध्रुव हो, बो टेंशन करण लागो, चिंतित होण लागो, क्योंकि बिने हाल तक बिन गमले में कोई पौधो निकलियो कोनी, उगियो कोनी। बिन होसियो रे भाई, अगर यूं होयो एन मने राजा रे हमें जाणो पड़ गयो, तो मारे माथे जिता भी टाबर है, जिता भी लोग है, मारे माथे हंसी। कणो यूं नी हुवे कि राजा भी मारे माथे नाराज हो जावे और मने सजा दे दे कि इने यकीन ही नी हुई कि भाई मैं इण बीज रे रोजाना पाणी डाल्यो है। हैंग ये होसी भाई, इण आपरे बीज रे पाणी डाल्यो कोनी, लापरवाही करी, इण वास्ते बीज की है कि उग्यो कोनी। हैन मने की है कि हैंग आलसी हमजी। हमें माँ ही जकी बिन ध्रुव री परेशानी हमजे ही। बिन ध्रुव री आंख्यों में आंख्यों डाल कह्यो रे भाई, नतीजो जो भी हुवे, लेकिन थने की है कि राजा रे हमें जाणो पड़े। और जको बीज राजा दियो हो, बिणी संपत्ति है, इण थने पासी लौटाणी पड़े। हमें राजा रो जको तय दिन हो, बो आयो। बिण नगर रा जिता भी टाबर हा, बे बिण राजमहल रे मैदान में भेळा हो गया। हमें बठे एक हूँ बढ़न एक पौधों री लेण लागोड़ी। रंग बिरंगे फूलों री खुशबू पूरो महल हो, जको सुगंधित हो गयो। लेकिन ध्रुव रो खाली गमलो देख बाकी आळा टाबर बिनो मजाक बणावण लागा। बिन टेम में की है कि राजा रे आवणे री घोषणा होगी। जिता भी टाबर हा, बे आपरी जिग्या रे माथे शांत खड़ा हो गया। हैंगों रे मन में ओ ही प्रश्न हाले हो कि भाई, राजा कुण बणी? एक होसे भाई, ओ हूँ बणूं, दूजोड़ो के हूँ बणूं। राजा की है कि बो टाबरों रे बिस्कोर हो आगे जावण लागो। जिता भी टाबर हा, बे राजा ज्यूं नेड़ा आवे, सीनो ताण खड़ा हो जावे, क्योंकि बे अपने आप ने योग्य उत्तराधिकारी साबित करे हा। जिता भी खूबसूरत पौधा हा, बोने देखणे हूँ पछे राजा री नजर बिण ध्रुव माथे पड़ी। राजा जान पूछ्यो, रे भाई, के होयो? थारो जको गमलो खाली क्यों है? जणो बिण ध्रुव कह्यो रे, इण गमले रे मां तो हूँ रोजाना पाणी तो घणो ही डालतो हो, इण गमले ने हूँ धूप में ही रखतो हो। मैं इण 6 महीनों रे मां इण गमले री पूरी लगन रे हाथे देखभाल करी है, पण फिर भी मारे इण गमले में पौधो नी उग्यो। ध्रुव की है कि डरोड़ो होतो। राजा बाकी गमलों ने देखन आगे बढ़ गया। जिता भी गमला हा राजा देखन आपरे कुर्सी मां जान बैठा और बच्चों ने संबोधित किया कि भाई, थे जिता भी टाबर हो, थे राजा रे पद रे वास्ते, खुद ने साबित करने वास्ते कड़ी हूँ कड़ी मेहनत करी। ज्यादातर लोग किसी भी कीमत रे माथे राजा बनना चावे है, लेकिन एक लड़को जको अठे खाली हाथ आयो। राजा बिण ध्रुव ने आपरे कने बुलायो तो बिण ध्रुव ने अजीब लागो, क्योंकि बिनो ही गमलो खाली होतो, बाकी आळों रे गमला में पौधो उगोड़ा होता, रंग बिरंगा फूल लागोड़ा, लेकिन मने क्यों बुलायो? इण वास्ते ध्रुव ने थोड़ो अजीब लाग्यो। बो की है कि धीरे धीरे आगे बढ़ण लागो। ज्यों ही राजा बिण ध्रुव रो गमलो उठा परो बाकी आळा बच्चों रे हमें दिखायो, तो बाकी आळा टाबर हा जका हंसण लाग्या। जो राजा कह्यो, रे भाई, शांत हो जाओ, हंसो क्यों हो? अरे, 6 महीना पहला मैं जको थाने एक बीज दियो हो, और मैं थाने हाथे कह्यो भाई, 6 महीनों पछे थे की है कि एक गमलो लेन आणो, एन बिण मो ओ बीज उगाणो हो, एने पौधो रे हाथे अठे आणो हो। लेकिन मैं थाने जिता भी बीज दिया, बे तो बंजर हा, उगणा हा ही कोनी, तो पौधो आयो कठों? अरे थे जिती भी माथे मेहनत करता, देखभाल करता, लेकिन बिण मो की नी निकलतो। लेकिन अफसोस है कि थोरे सब मु बस एक टाबर ओ ध्रुव ही एड़ो है, जको खाली हाथ पासो अठे आयो। अरे, आपने सबने इण ध्रुव एक बात आ सीखनी चाहिए कि भाई ईमानदारी राखनी चाहिए, क्योंकि ध्रुव पहले में तो आपरी ईमानदारी दिखाई कि दूजोड़े टाबर ज्यों कि भाई मारो बीज नी उग्यो है, इण वास्ते दूजो बीज नी लगायो। दूजी बात में बो की है के आपरो सांस दिखायो और खाली गमले रे हाथे अठे हाजिर हो गयो। और जाणते हुए भी कि मारो की है के बठे दरबार में मजाक उड़ाई, मने अपमानित होणो पड़ी। इण वास्ते मैं आ घोषणा करूं हूं कि भाई ध्रुव ई की है के प्रतापगढ़ रो अगलो राजा हो, क्योंकि ओ ई बिण ईमानदारी रो फल है। हमें थाने आ केड़ी कीकर बात लागी, कमेंट कर जरूर बताईजो। अगर बढ़िया लागी वे तो लाइक कर दियो, चैनल में नया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर दियो। मिलो पे पासी एड़ी कोई बात में, जर तक थोरे सबूं विदा लेऊं। राम राम।